चड्डी ले लो, चड्डी। ऐसे क्यों बोल रहे हो? शर्म नहीं आती तुमको? कुछ और बोल के बेचो। अबे साले, रुक, तेरे को बताते। कवर ले लो, कवर, पिछवाड़े का कवर। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। अउ संगी संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन म। अउ हर बार के जैसे संगवारी हो, मैं आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आ गए हूँ। अउ ये वीडियो ह संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे। त संगवारी हो, वीडियो में आखिरी तक बने रहो। त चला संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए आप मन ला मैं ले चलों हंसी के ये दुनिया में। संगवारी हो, आजकल इंटरनेट के जमाना हवे। अउ संगी संगवारी हो, ये इंटरनेट के गलियारे में आजकल एक से एक नमूना मन देखे बर हमन ला मिल जाथे। अब वही सब नमूना ला ये वीडियो में आप मन देखे वाला हो, अउ ये मन ला देख के भारी हांसे वाला हो। त चला संगवारी हो, मैं आप मन ला ये सब नमूना से मिला दूं। त सबसे पहले संगवारी हो, मिला ये दीदी करा। अब आप मन तो संगी हो आजकल जानत हो कि कैसे आजकल के मैडम मन मेकअप ला लिप पोत करके सब मन ला कैसे बेवकूफ बनाथे। अउ खूब सारा मेकअप ला लगाए के बाद ये मैडम हा जब ये बंदा ला चूना लगाइस अउ जब बंदा ला असलियत पता चलिस, त वो ह यहाँ पर गुस्सा में नारेबाजी ला शुरू कर दिस। ब्यूटी पार्लर बंद करो, ब्यूटी पार्लर बंद करो। तो कर ना। मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। ओकर बाद संगी हो मिला ये एक ठी बंदा करा, जो हा एक ठी बंदर ला बैठा के ओकर फोटो ला यहाँ पर लेत रहिस। अउ वही समय ये बंदा के एक ठी संगवारी हा बंदर ला धीरे से एक ठी रापट लगा दिस। ओकर बाद ये बंदर हा का करिस संगी हो, आप मन खुद ही देख लो। चीटिंग करता है तू। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। अउ यहाँ पर ये बंदर हा कहत हावे कि मैं चुपचाप बैठे रहें त तुमन मोला बहुत ज्यादा शरीफ समझत रहा। अब बंदर हा यहाँ पे कहत भी हावे कि मोर माथा हा सनकथे त मैं इसने करथों। ओकर बाद मिला संगी हो ये हमर दीदी करा, जो हा एक बंदा करा पहुंच गिस अउ ओकर करा एक ठी मजाक करे के कोशिश करिस। अउ ओकर बाद ये हमर दीदी हा वो बंदा करा ऐसे मजाक करिस कि ये बंदा के तो पूरा दिमाग हा खराब हो गिस। आप आगे तक लिफ्ट दे देंगे मुझे? वो मुझे टाइम नहीं है, थोड़ा जल्दी है, जाना है। अब ज़्यादा नहीं, थोड़ा आगे तक छोड़ दें। यहाँ पे क्या कर रही हैं? अरे, मैं लिफ्ट लेने के लिए खड़ी हूँ आपसे, आप मुझे छोड़ देना प्लीज। चले, आ जाओ। आप सुनिए, नहीं, नहीं। भरोसा करके बैठ रही हूँ आप पे। हाँ, ठीक है, ठीक है। अउ यहाँ पर बेचारा बंदा हा तो भारी डर गए हावे। अउ ओला ऐसे लगत हावे कि कोई यहाँ भूत ऊत चुड़ैल तो नहीं हावे, जो तुरंत हा लड़की ले लड़का बन गिस। ओकर बाद संगी हो मिला ये रिपोर्टर करा, जो ग्रुप में कुछ टूरा मन बैठे रहिन, त ओकर करा एक ठी सवाल पूछ डारिस। अब पूछिस कि ये लव के मतलब का होथे? अउ संगी हो, उहाँ पर बैठे टूरा मन में एक ठी टूरा हा इसने जवाब दिस, जेला सुन के संगी हो आप मन दंग रह जाहू। लव का मतलब क्या होता है? मालूम नहीं है। तुमको मालूम है? हाँ, थोड़ा बहुत मालूम है। क्या होता है? चुमा चाटी। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पता नहीं हे नान नान दऊ मन ला कोन काय काय सिखा देथे। ओकर बाद मिला संगी हो ये हमर नानकुन नन्ही मुन्नी परी करा, जो ह जैसे रील बनाए के शुरू करिस, अउ ये बिचारी नन्ही के परी के डांस के बीच में कुछ ऐसे हो गिस, जेला देखे के बाद संगी आप मन के हंसी निकल आही। छो गरा तारा, तुम तुम गिरा तारा, तुम तुम गिरा तारा, चिरे तारी बादी रे। अरे बिचारी परी करा गिरे तारा हो गिस। अउ संगी हो, आप मन आज तक तो एक से एक टैलेंट ला देखे हो, लेकिन संगी हो, मिला यहाँ पर एक ठी जनाब करा, अउ ये जनाब हा साइकिल चलाए के एक ठी अनोखा अंदाज ला खोज डारे हवे। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। लेकिन संगी हो, आप मन ऐसे गलती करे के कोशिश बिल्कुल झन करहू, नहीं तो आप मन के संग भी इसने घटना हो जाही। अच्छा। त संगी हो, अब वीडियो ला यहीं पे समाप्त किया जाए। त संगी हो, आप मन ला कैसे लगिस आज के वीडियो? मैं जानत हूँ संगी हो कि ये वीडियो आप मन ला भारी ज्यादा पसंद आए होही। त चला संगी हो, अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर ले हो और लाइक भी कर दो और अपन संगी साथी मन करा शेयर भी कर दो संगी हो। और कमेंट बॉक्स में बतावा संगी हो कि आप मन ये वीडियो ला छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से देखत हो। अउ आप मन से एक ठे निवेदन है संगी हो कि ये छत्तीसगढ़ी चैनल ला आप मन फुल सपोर्ट देवा। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।